जल्दी जल्दी लाइव से जोड़ी जा। कोठा पुत्र के माई बक्सर में रहनी जा 4 घंटा माधर चौथ के आप सब लाइव भी देखले हो कब माई के बुरे चौथे गोई रहनी जा फोन बंद कर दुए रंडी वाला कोठा पुत्र माधर चौथ क्लेश कश्यप तेरी माँ की भोसड़ा हमारे आदमी को लेके पर्सनल हमारा आदमी लेके रे तेरी माँ की चौथ हमारे रिलेटिव लेके अब भोसड़ी वाला ते रंगाबाज मन में तोरा माई के बुरिये फारे तो गोई नहीं जा अभी तो गाड़िये में बनी जा देख तोरा बड़का जीजा प्रमोद प्रेमी के बड़ भैया आने देख ले तोर बड़का जीजा औकात दिखावेलिस अरे तोरा माई के बुर चौदह गाड़ी दिखा रहा था देख ले तोर जीजा अभी तो 30 गाड़ी जीजा तोर आगे गोई लो कुछ बक्सर के जीजा रहा लो रे माधर चौथ तेरी माँ की भोसड़ा चौदह कोठा पुत्र तोर पंख फारब तोर आदमी से भेटब भइल बारे भोसड़ी वाला गाड़ी दिखा रहा था दिन में की गाड़ी कितना गाड़ी पे घूम रे माधर चौथ देख तो रही पाउन के गाड़ी 3 करोड़ के रेंज रोवर अरे माधर चौथ गाड़ी कहते रहे कि प्रमोद प्रेम दूसरा का गाड़ी लेके घूमता है तारा माई के बुरिया में 5 गो रेंज का भोसड़ा मारो हम लेके घूमिला 3 करोड़ के सुन ले तोर बड़का पाउन लेके घूमे ले छोटका पाउन तो छोड़ना प्रमोद प्रेमी के छोड़ बात तारी माँ की भोसड़ा चौथ गए थे बक्सर में रे माधर चौथ तू फोन बंद कर दिया था रे भोसड़ी वाला अभी देख रास्ते में बनी भाई आप लोग भी देख लीजिए भौकाल नहीं बना रहे हम लोग वो रंडी वाला के फोन बोला रंडी वाला आई लाना करी माँ की भोसड़ा चौथो तारा माई के बूर ना फाड़ दे जा अखिलेश कश्यप कोठा पुत्र तो पैदाइशी में फर्क देख ले अभी रास्ते में बनी जा रे माधर चौथ अभी रास्ते में बनी जा तोर माइये चौथे तो गोर नहीं जा अभी अला के बाद आग होनी जा बक्सर से तो लाई भाई बढ़ेगी गली में से लाई भाई बढ़ेगी भाग गया प्रमोदवा कहता रहे तोरा माई का बूर ना फाड़ ले जानू अब तोरा जान के आदमी से भेंट भइल बा कोठा पुत्र तेरी माँ की चौथ तुम्हारे माँ का बूर फाड़ना हम लोग का मकसद है आज बूरे फाड़े तोरा माई के गोई रहनी आ जा अब भेटे ना भइला तारा माँ का रंडी के जामल तेरी माँ की बूर चौदह कोठा पुत्र तू लाइव में बोल रहा था कि 5 गाड़ी दोसर करे तारा माई के बूर चौदह प्रमोद प्रेमी के 3 गो फॉर्च्यूनर रेंज रोवर भाई अशोक भैया खातिर छोड़ल बिया उ ना चढ़ेलन कहले कि ना हमर भैया चली हई बड़ भाई हणे खातिर रखल बने रे तारा माँ ई तोर बड़का तोर मझिला जीजा हणे गो बड़का जीजा तो संतोष ना संतोष प्रेमी अशोक प्रेमी हणे मझिला जीजा हम तोर छोटका जीजा हनी तारा माई के बूर बाए खातिर बड़ा अंबूर चोदी ला तारा माई के आई देख आई कुल चीजें तोड़वा लो तोर माई के बाहरी खातिर सब रहन सब बादी हम से तो तोर माई के भोसड़ा मार मारे नु ते चौक जरा पाओ तोर माई के गाड़ी चला जा हतार ओइला के चल आग ओइला के बाद आओ तोरे लाइन तारा मां के भोसड़ा मारो तोरा माई के बूरी में चोदाई घबड़ो मत जान तड़े भोरवा ना गाड़िया देनी कि छातावा खोल के ढुका के तोरा माई के बुरिया में छातावा खोल दे के बुरिया फट जाई ते जगह के लेके घूमत रहे संगे तोरा जानकारी बा हमर भाई हलो हमारे आदमी लेके हमारे भाई के हमनी के गाड़ी देते रहे तोरी माँ के भोसड़ा चौदह तोर मन बढ़ल बा तोरा माई के बुरिया में खाड़े घुस जाई तारा माँ का बुरी में लबनी पेलो कोठा पुत्र अरे भोसड़ी वाला हम तो अब तो तोरा सोचे के चाहिए कि कोई आदमी ले तोरा पाला पड़ल बा रंडी वाला 3 घंटा पहले तुमको लिख के गए थे ना अपने आईडी पे सब लोग लिखा था कि हम लोग आ रहे हैं बक्सर तुम्हारी माँ चौधने कोठा पुत्र उसके बाद भी तू फोन बंद कर दिया जाते वहाँ आया नहीं तू और बाद जब जन कि जीजा जी चल गई लो तो लाई बाबा तड़े तोरा समझ के रख ले भोसड़ी वाला कुत्ता का तरह सारा तेरी माँ की भोसड़ा चौदह कोठा पुत्र माधर चौथ का जामल रंडी का औलाद हाथा ना नालायक लड़का ना पैदा होला रे साला शर्म भोसड़ी वाला के दुनिया गाड़ी देला चौदह एकरा चलते कर मातारी गाड़ी सुने रे आई है तोरा बहिनी का चौदह तोर माई का कोइले भी अरे ते माई के गाड़ी दिया वाली शर्म कर साला कुत्ता ये तोरा माई का जो माईयों का काम तोरा गाड़ी पे वो माई है यार बाकी तोर बहिन बाहब जा चला अब विदा ले तनी जा आया हो तो तार जीजा 4 घंटा रहल हालो जा लाइव ना देखला पोस्टवा ना देखला डालाई रहला पोस्टवा की आवत नहीं जा आ जब तार जीजा आ गइल हालो तब डालो तोड़ा की कहां बाड़ो गली में लाइव आवत रहे बोगोटप जा कहां गोलंबर का तो कहले गोलंबरो बोगोटप जा तोरा के जो बोगोटप जा गोलंबरो पे कहले कहां लोग गोलंबरो रहनी आ जा ज्योति चौक तोर माई के बूर चौक में जा गोलंबर पर कोनी कहां नहीं टोटल हस्ती था वहां कहां तारे तू कहां तारे ते पटना घूम गाड़ काट ले जा तारी माँ की भोसड़ा माधर चौथ चलिए सबको लव यू ये लाइव से जुड़ल तोहर लोग के लाइव अगर डेरा लो मत जरा डर होई हमरा भी फोन करियो एक माई बाहे के अगर सक्षम बड़ तोहर लोग ला के अगर माई बहालो दुनिया तक माई बहबे करेला हमनी के गाड़ी देला रे तोरा के तो दुनिया गाड़ी देला रे माधर चौथ रंडी के जामल माधर चौथ।